पूजन विधि के बरस सी सामान्य काल के 21वां एतवार, अगस्त महीना के 21 तारीख 2022। सुसमाचार पाठ संत लूकास के लिखल अध्याय 13 वचन संख्या 22 से 30। यीशु नगर नगर और गांव गांव उपदेश देते जेरूसलम डहर में आगे जात रहा है। क्यों उके पूछला, हे प्रभु, का तोरहे आदमी मन मुक्ति पाबाए? इकर में यीशु उमन के कहलाए, सकुर दूरा से ढुके लागिन जीव जतन मेहनत करा, कारण कि मोय तोहरे के कहत हो मेहनत कर ले हो ढेर से आदमी मन ढुके नहीं पर पाए। जेखन घर घूम के उठ के दूरा ढाई चुईक रही और तोहरे बाहरे रही के दूरा ठोक ठोकायक और कहेक लगबा, हे प्रभु हमार लगिन दूरा उघराई देव। से खान वो तोहरे मन के जवाब देवी, मोय नहीं जानन की तोहरे कहाँ के रहे का। से खान तोहरे कहेक लगबा, हमरे रौरागे खाली पीली और रौरे हमार सड़क मान में उपदेश देली। मगर वो तोहरे के कही, मोय नहीं जानन की तोहरे कहाँ के रहे का। रे बदमाश मान, तोहरे सोब मोर्टिन से दूर भगा, जे खान तोहरे अब्राहम, इसहाक, याकूब और सभे नबी मन के ईश्वर के राज में देखबा, मगर अपने के बाहरे पाबा तो तोहरे कांदबा और दांत चपते रहबा। आदमी मन पूर्व और पश्चिम से, उत्तर और दक्षिण से आबाई और ईश्वर के राज में भोज में जुम्बाई। देखा थोड़े पछुआल मन अगुवाई जबाई और थोड़े अगुआल मन पछुआई जबाई। यह प्रभु का सुसमाचार है। क्रीस की जाय। सुसमाचार पाठ के संदेश देवैया हेको मोय फादर फ्रेडरिक संतुमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ई है के मुक्ति के डहर सक्कुर डहर है के और उके पाविक लगेम त्याग, कठिनाई और दुख तकलीफ के सामना करे पड़ेल। तो छोटका कर में मुख्य विषय है के मुक्ति के डहर एकदम सक्कुर डहर है के। क्रीस में प्यारे भाई और बहन, आज के सुसमाचार पाठ अनुसार क्यों यीशु के गोटेक सवाल पूछलाए, आखिरी में थोड़े हैं आदमी मन अनंत मुक्ति पाबाई कि बगरामान। यीशु ये सवाल के जवाब देवेक बेरा आदमी मन के अनंत मुक्ति के बारे तीन तो सच्चाई के बतालाए। पहला, क्यों सहज और आराम से मुक्ति पावेक नहीं पर पाए, ओकर लगिन कड़ा मेहनत, संघर्ष और कसरत करेक पड़ेल। ये लगिन की मुक्ति के डहर एकदम सकुर डहर है। दूसरा, मुक्ति पावेक लगिन यीशु के बारे उपदेश देवे और ओकर प्रीति भोज में भाग ले जक, यानी मिस्सा में हाजिर रहे एकला सब कोनो ना लगे, मगर त्याग, बलिदान और कठिन परिश्रम के सक्कुर डहर में हिटेक जरूरी है। तीसरा, मुक्ति के हकदार बने लगिन यीशु के सिखल डहर में रोज रोज हिटेक जरूरी है, कारण कि मुक्ति के दूरा कोनो बेरा ढपाई जाए पड़ेल और एक बेर ढपाई गेले अनंत काल तक ढपले रही और कितनो गोहरा ले हो ओके क्यों नहीं खोलबाएं। असल में जे आदमी यीशु के पूछ रहे कि काई जन मुक्ति पाबाएं, उकर सवाल ठीक सवाल नहीं रहे। यीशु के अनुसार वो बात के जाने मुख्य ना लगे, उकर बदले हमरे हरेक जन के अपन दिल में पूछे चाहिए मुक्ति पावे के लगे मौके का करे चाहिए। दूसरा मन मुक्ति पाबाएं कि नहीं वो सवाल नहीं, मगर मौके मुक्ति पावे के लगिन का करे चाहिए। यीशु कहें कि मुक्ति पावे के लगिन चौड़ा दूरा से नहीं, मगर एकदम सक्कुर दूरा से ढुके पड़ेल। उकर बचन के सुनाब सक्कुर दूरा से ढुके के लगिन जीव जतन मेहनत करा, कारण कि मोई तोहरे के कहत हो मेहनत कर ले हो ढेर से आदमी वहां ढुके नहीं पर पाए। अध्याय 13 वचन संख्या 24। इकर माने हल्का से जे मन मेहनत करें, चाहे आधा दिल से मेहनत करें, से मान ढुकेक नी पारें। सकुर डहर कौन डहर है के ख्रीस्त के बढ़िया से अनुसरण करे खोज ले और उकर सुसमाचार के धारा में चल ले। हमरे के अनेक बेर उकर लेके हैं क्रूस के डहर में, यानी त्याग, बलिदान और कठिनाई के डहर में हिटेक पड़ेल। यह है के सकुर डहर। साधारणतः सकुर चाहे त्याग बलिदान के डहर हिटेक हमार जीवनी मानेल। ये लगिन कि हमरे सभे आरामदायक जीवन चाहे चौड़ा रास्ता में हिटे खोजिल से लगिन यीशु कहें जे लेखे नामी नामी खिलाड़ी मान खेल कूद में पहला पुरस्कार पावे के लिए रोज रोज खूब कसरत करें। सीनियर मुक्ति कमाए के लिए हो खूब मेहनत, संघर्ष और कठिन कसरत करे पड़ेल। जैसन कि हमरे मान कभी कभी सर्कस में और जे मान रास्ता किनारे अपन खेला दिखाई देवेन, वो मान के देखिल कैसन गोटेक रस्सी ऊपरे अपन मूड में का चीज के बोई के एकदम पतला रस्सी ऊपरे वो मान दुयो हाथ के फैलाई के हिटेन, एक आरा से दूसरा आरा। अगर तनिक पीछे जबाई होले गिर जबाई और वो मन फेल हो बाई होले वो मन के लाज खाए पड़ेल। सर्कस में चाहे हमार माई गांव के चाहे बाजार डांड के रास्ता किनारे जे खेला देखाए वो मन के बारे हमरे मन देखिल। असल में आब ईश्वर टिन पहुंचे के दूरा चाहे डार भी सकुरा है, मगर ये डाहर यीशु खुद है काई। संत जोहन के सुसमाचार में यीशु कहें मोहे दूरा है को, अगर क्यों मोर से हुई के भीतर ढुकी तो उके मुक्ति मिली। संत जोहन के सुसमाचार अध्याय 10 वचन संख्या 9 में लिखा है। और गोटेक जगह में यीशु कहें वह है संत जोहन लिखित सुसमाचार में, डहर सच्चाई और जीवन मोह है को, मोर से हुई के नी गेले क्यों आबाटिन पहुंचे नहीं पारेल। योहान अध्याय 14 वचन संख्या 6। तो हमरे अपने के पूछा का हमरे यीशु नाम के दूरा चाहे रास्ता होई के जाइल कि दुनियादारी रास्ता होई के। यीशु के रास्ता एक एक बेर कांटा भरल रास्ता है के हमरे कौन के चुनिल। यीशु के वचन सुन के जीवन के सुधराए, परिवार के अच्छा से चलाए लगिन, एक को बेर स्वार्थ, घमंड, गुस्सा छोड़े के कठिनाई के अनुभव कैरी की। सुसमाचार के गुण चाहे धर्म के गुण परिवार में गाड़े लगिन, दूसरा मन से गोइट सुनेक और ना पसंद करल जाए तैयार रही की। तैयार रही होले साकुर दूरा चाहे साकुर डाहर में हिटेक तैयार रही। हमरे जानिल की ईश्वर के राइज और उकर मुक्ति निश्चय गोटेक मुफ्त वरदान है के परमेश्वर मुफ्त से अपन वरदान के देवें। माने परमेश्वर अपन बेटा यीशु के जरिए सो मन के इसने है ये मुक्ति के वरदान देवे खोजें। कठोर से कठोर पापी मन हो ये वरदान के अपनाई के मुक्ति पावे पारें। जो भी वरदान ईश्वर बर से सब मन लगिन खुला है और मुफ्त से वो देवें, वो क्या व्यक्तिगत तौर से अपनाए लगिन पछतावा और त्याग करे जरूरी है। माने वो के पावेक लगिन पाप और बुराई संगे निरंतर लड़े और बेस धर्मी और पवित्र जीवन जिए लगिन जीवन भर संघर्ष करे पड़े। यह है कि यीशु कहें कि सकुर दुरा से ढुके और जीव जतन से मेहनत करे। अध्याय 13 वचन संख्या 24 में इकर माने है कि हमर नाम के स्नान रजिस्टर में लिखवाए जयसु जयसु करे, यत्वार गिरजा में प्रभु के महिमा करे, हे प्रभु कहे, यीशु के बारे उपदेश देवे चाहे उपदेश सुने, परम प्रसाद झोंके और यीशु के बारे में ज्ञान मन के जमा करे। इकर से एकला हमरे स्वर्ग जाय के सर्टिफिकेट पावे नहीं पारे। यीशु आगे से कही रहा है कि जे मन मोके हे प्रभु कही के बोलाए से शोभे के शोभे स्वर्ग राज्य में नहीं डूब पाए। मत्ती के सुसमाचार अध्याय 8 वचन संख्या 21 में लिखा है। अगर हमरे खाली एतवार दिन रूटीन मुताबिक 1-2 घंटा यीशु संगे बिताए और हफ्ता के बाकी दिन पूरा पूरी यीशु से चाहे ओकर सुसमाचार के विचारधारा से अलग रहिल और अलग जीवन जील और ओकर सिकल प्रेम दया क्षमा सेवा परोपकार और शांति के समाज गठन करे के लिए ये कोठू फिक्र नहीं करेल, तब वो आज के सुसमाचार पाठ में लिखा लेके जीवन के अंत बेरा हमरे के कहा बाय मोय नहीं जानन कि तोहरे कहाँ के हेखा। कितना दुख के बात है कि हर एक एतवार गिरजा जाए के पाचे हो यीशु काहेन कि वो हमरे के जानबे नहीं करें। काहेक और करे धारेक और काम में लगाए के बीच कितना अंतर। धर्म क्लास में फर्स्ट क्लास में पास होए और धर्म के लाइन में चालक में कितना अंतर। सो बिनती मन के कंठस जाने और उके सब खन अपन मुंह से राटेक और बिनती से प्रभावित होई के जीवन के ढंग में जीवन के ढंग के कुछ बदली करे में कितना अंतर आए। आजकल सबे मन आरामदायक जीवन खोजिल, कारण हमार अनेक काम बिजली के मशीन मोबाइल फोन और मोटर गाड़ी के चलते बिना बगरा मेहनत से होवेल। आगे के आदमी मन लेके उतना परिश्रम करे नहीं पड़े, सेकर से हमरे सहज और सुविधा के रास्ता के पसंद करी और उकी चुनी। दुनिया के खराब चाल के मझे क्रिस्त के धारा में चले लगिन। जब दुख तकलीफ सामना करे पड़ेल तब हमरे के बहुत कठिन लगेल। अनेक बेर हमरे के मन में सोचे और फैसला करे पड़ेल क्रिस्त के सुसमाचार के धारा और उकर विचार में चलबो कि ओकर बिल्कुल उल्टा। ईश्वर हमरे के स्वाधीनता दी है, ये स्वाधीनता लेके हमरे के सब का फैसला करे पड़े कौन के करे और कौन के नहीं करे, का लेके बने और नहीं बने, का लेके होए और नहीं होए। दुनियादारी विचार हमार मन के गोटे चुंबक लेके सब कन घींच लेवे। अनेक बेर हमरे अपन स्वाधीनता के खराब व्यवहार करे। जब हमार पारिवारिक जीवन में और काम जगह में क्रिस्त के धारा में नहीं चले लगिन जोर परीक्षा होएल तब हमरे कौन बटे होए के फैसला करिल, क्रिस्त बटे कि दुनिया बटे। अगर क्रिस्त के विचारधारा के चुनिल होले हमरे के सकुर दूरा से ढुके पड़े। इकर माने बुराई के बुराई से नहीं मगर भलाई से सामना करे पड़े। पवित्र जीवन जिए लगिन कभी कभी हंसी ठट्ठा निंदा बदनाम एकला करल जाए और क्यों सपोर्ट नहीं करे के सकुर रास्ता में हिटे पड़े। अनेक बेर दुनिया के माया मोह बेईमानी घुसखोरी निशाबाजी और पैसा के पूजा करे धंधा से अलग रहे पड़े। कभी कभी संग साथी मन के दबाव से वो मन जे लेके कहें से लेके सफेद के हों काला काहे मान करे। अगर क्यों संग साथी पड़ोसी चाहे परिवार के आदमी मान का बाएं कि दुनिया में पाप है न के उके फादर मन अपन फायदा लगिन बना है, तब हमरे मन वो मन के दुख नहीं देवे के मतलब से चुपचाप रहे। इसन परीक्षा में गिरे अनेक बेर हमरे इसन परीक्षा में गिर के अनेक बेर हमरे क्रिस्त के विचारधारा के नी चुन के दुनिया के विचारधारा के चुन के चक्कर डहार राज रास्ता में आराम से हिटे खोजिला और हिट रहा। ये राज रास्ता है कि सुख सुविधा मौज मजलिस मजा आरामदायक और बेगार मेहनत त्याग और कठिनाई के रास्ता। इकर माने हमरे क्रूस के डहर से भागे चेष्टा करी और यीशु के शिक्षा के चुन चुन के माने खोजिल। कर माने ओकर मीठा मीठा और सहज सहज वचन के माने खोजिल और कठिन कठिन वचन जहाँ त्याग तपस्या करे पड़े ओके छोड़ देवे खोजिल। तब हमरे कौन रकम के चेला है कि का हमरे क्रूसधारी यीशु के अनुसरण करा थी कि बेगार क्रूस के यीशु के बिनती। हे मुक्तिदाता प्रभु कृपा देव कि हमरे कठिन मेहनत करके और त्याग तपस्या के सकुर दूरा से डूब के और मुक्ति के वरदान पावे के लिए लायक बने पर। आमेन।